तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो यार, आज मैं आने हूँ आप मन के लिए एक धमाकेदार वीडियो अउ मजेदार वीडियो। त आप मन से एक अपील रखता हूँ कि आप मन ये वीडियो ल स्किप मत करहू अउ ना तो छोड़ के मत जाहू। तो चलो ये वीडियो ल स्टार्ट करथन। देखो संगवारी हो, सॉन्ग कैसनो रहे, हमर मन के आदत हो गई कि सॉन्ग ला सुनथन अउ मजा के साथ सुनथन, चाहे वो कैसनो रहे, काबर कि हमर मन के आदत हो गई है। That's right. तो ये सॉन्ग ला सुन लो, कैसे तेला। ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਤੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਤੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਤੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਤੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, ਹੋ ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ਮੈਨੂੰ ਕਾਹਲਾ, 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 ਕਾਹਲਾ। बंद करो, हाथ जोड़ के मैं। क्या बढ़िया था गुरु। मजा आया। मजा आइस, आ गया स्वाद। हाँ भाई। कैसी लगी? आगे स्वाद। देखो संगवारी हो, मैं स्कूल के दिन के बात बतात हूँ। जब हमन छोटे रहन त कोई गुरुजी हमन ला एको ठक प्रश्न पूछतिस ना, त ओला जानत रहतेन, तभो ले नहीं बतातेन, ये सोच के साला गलत हो जाही त ऐसे कहिके। लेकिन ये वीडियो ल देखे के बाद मैं सोचे बर मजबूर हो गया हूँ कि साले कॉन्फिडेंस तो ऐसे रहना चाहिए, साले हर सवाल के जवाब गलत काबर रहा है, लेकिन फुल कॉन्फिडेंस के साथ बताना चाहिए। देख लो। किस क्लास में तुम पढ़ते हो, नाम बताओ। हाँ, आदित्य कुमार, 6 क्लास में पढ़ते हैं। 6 क्लास में पढ़ते हो, ठीक है। ये बताओ, कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? आय? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। अरे सब्जेक्ट, विषय। विषय, ये इंग्लिश। इंग्लिश अच्छा लगता है। अच्छा, ये बताओ कि कोई पोयम याद है इंग्लिश का? यस। हाँ। कौन पोयम याद है? 55, 50, 55 का ये स्पेलिंग याद है अभी, 100 के भी। वाह, पढ़ाई लिखाई में मन लगता है? हाँ। अच्छा, देश के प्रधानमंत्री का नाम क्या है? नीतीश कुमार। लालू यादव। लालू यादव? तो? प्रधानमंत्री। मोदी। मोदी। पूरा नाम बताओ। मोदी सरकार। भाई साहब, ये आजकल के लइका हरे, अउ ये मन ह ना 8वीं तक पढ़ाई नहीं करी, तभो ले कोनो बात नहीं, काबर कि ये मन ला तो 8वीं तक पास होना जरूरी है। एकर जन्मसिद्ध अधिकार है, एकर अधिकार ला कोई छीन नहीं सके। बाकी आप मन समझदार हो, मैं कुछ नहीं बोलूँ। अब मैं आप मन ला बतात हूँ कि अब ना इंस्टाग्राम, फेसबुक अउ व्हाट्सएप के जमाना है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। अब ना बहुत आदमी के स्टेटस देख के ये बता सकथस कि ओकर फीलिंग का है, कौन आदमी के दिल टूटत है, कौन आदमी के दिल जुड़त है कहिके, ये ओकर स्टेटस से पता चल जाथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? अरे कहना क्या चाहते हो? अरे यार, मैं कहना कुछ भी नहीं चाहता हूँ, मैं तो बस ये बताना चाहत रहे हूँ कि आदमी मन ना अपन फीलिंग ला स्टेटस डाल के जाहिर करथे। लेकिन आप मन ला गुड़गांव के एक पटावी लड़की के बात बतात हूँ, ओकर जब दिल टूटिस ना, ना तो वो सैड स्टेटस डालिस, ना तो अउ कुछु नहीं। वो ह सीधा डीजे धर के जाइस अउ अपन आशिक के घर के सामने में खूब नाचिस। प्यार में धोखा खाई इस लड़की ने नशे में बॉयफ्रेंड के घर के सामने जमकर डीजे बजवाया और अकेले ही इस गानों पर डांस करती रही। हाँ भाई, ये लड़की के ना दिल बहुत जोर से टूटे, तभी तो ये ब्रेकअप डांस करत हे। बोले जाए तो ब्रेकअप पार्टी हो रही है। मेरी फ्रेंड को आईफोन चाहिए था, उसने घर पे एक दिन खाना नहीं खाया, नेक्स्ट डे उसके घर आईफोन आ गया। मुझे लगा वाओ। मैंने भी नेक्स्ट डे अपने घर पे खाना नहीं खाया। आप नहीं सोच सकते कि 2 दिन बाद मेरे घर पे एक जने का खाना कम बनने लगा। म्यूजिक। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दू। अब मिलथन आप मन से एक अलग वीडियो में। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। रोग है लगा हुआ जो लिखता हर बात पे, मिलूंगा मैं मरा हुआ नशेड़ियों के साथ में उस रात।